राम राम जी सारयां नै, उम्मीद करती हूँ आप सब ठीक ठाक होगे। आपके अपने यूट्यूब चैनल बदलती सोच हरियाणवी में आप सभी का स्वागत है। यूं अपना तड़के का घर का काम हो गया था सारा, सोचा एक पीसणा भी कर ल्यूं और अपनी वीडियो भी शुरू कर ल्यूं। तो अपना लाग रही हूँ पीसणे के, सोचूं हूँ आज थोड़ा अपना दलिया भी तैयार करूंगी। न्यू कर घर के दलिये के सी होड़ नहीं होती, मैं तो घरां ही करया करूँ तैयार, जब भी दलिया बनाणा हो अपना पैकेट का ना लेकर आया करूँ। दिखाऊंगी मैं घरां क्यूकर तैयार करया करूँ। इब एक बार अपना न्यू है पीसणा कर ल्यूं, यो भी काम निमट जाएगा, पीसणे का भी जरूरी सै। फिर अपना चाकी चला के पीस ल्यूंगी चून। लाइट का इसा हो सै, चली जा के बेरा कै घंटे में आवे, फिर अपना एक बार फटाफट यो पीसणा कर ल्यां था। न्यू सै बेबे, मैं अपने भे भ्या के गेहूं नै आध पौन घंटे पहले ही भे दिया करूं। मैं उनकी राली तारूंगी फिर। आज न्यू था चून तो पीसणा था, ये गैल गैल दलिया भी पिस जाएगा। न्यू अपने घर का राछ पोछ होए पाछे घरां ही कर लिया करां, पैकेट के ल्याण की जरूरत तो ना पड़े दलिया। वो तो न्यू हो जा पैकेट में तो के बेरा कै दिन का हो सै पैकिंग में तो। दिखाऊंगी वा भी बेबे, अब मैं राली रूली क्यूकर तारया करूं, क्यूकर छेड़या करूं, क्या मैं। ऐसा अपने घर की ये चाकी सै, इस मैं पीस प्यास लिया करूं, बाहर ना जाणा पड़ता पिसावण। A few moments later. ले बेबे, बताऊं थी पीसणा करे पाछे अपने राली तारूंगी गेहूं की, तो बे मैं तो तारया करूं अपने इस हमामदस्ते में। क्यों बे ऊखळ मूसळ तो ल्यावां कित तै, ये तो गामां ही पावां ये राछ तै। तो बेबे हमने तो देखियो एक कटोरा गेहूं है ना, दो माणसां नै तीन चार बै सज जाएगी इससे की। तो देखूंगी बेबे हमामदस्ते में कितने का आवेंगे, दो बै करके उतरेगी के एक बै आ जाएंगे। फिर थोड़े से बच गए, इनकी तारूंगी फिर दोबारा। क्यों फिर कूटते हाण ये लिकड़ लिकड़ भाजेंगे इसमें तो चोट की गैल्यां। ये भी ना अपना न्यू सै आधे एक घंटे ताई भे के न्यू ए छोड़ दूंगी। अपना छिलका ही काला हो जाएगा, फिर न्यू कूटांगे तावळा छिलका उतर जाएगा। न्यू बे राली तार के बना के खावां ना दलिया, उसका तो न्यारा ही स्वाद सै। एक तो धोळापण बहुत आ जा सै, अर फिर चीकणा चीकणा भी। बाजी न्यू कह दे हैं, हम तो बे भून द्या करां घी में। ना बे किम्मे करण की जरूरत ना, अपने न्यू ए बढ़िया तरियां इनकी राली रूली तार के अर करके धर लियो थैली या क्या है, अपने डिब्बे उब्बे में घाल के। क्या की जरूरत ना पड़े। हाँ, बणती हाण अपना दो चम्मच घी गेर लियो, काए होया करे दलिया तो खर घी दूध का ए, पर न्यू भूंदण भांदण की फिर कती जरूरत ना पड़े। क्योंकि अपने न्यू ए ना भे के थोड़ा सा ढंग अच्छे है गिल्ले करने हैं, क्योंकि यो अभी तो गा ना पाणी गेहूं। इन्हें ना आधे एक घंटा छोड़ दूंगी, इन्हें पाछे तारूंगी इसकी राली। इन्हें ढक के धर दूं। इन्हें हमामदस्ता अपना कच्चे में धर दिया करूं फरस पे, आड़े पाछली गैलरी में अमरूद समरूद के पेड़ तले थोड़ा हा कच्चा है, तो आड़े कूट लिया करूं अपने। फरस पे तो कूटते हाण न्यू तरेड़ वरेड़ आ जा, सो बात सै। आड़े थोड़ी ठाडी चोट भी लाग जा, फरस पे तो बे देख के चोट मारनी पड़े सै फिर। ले बेबे तार ल्यां राली, आध घंटा सारा हो गया है गेहूं नै भिज्या नै। इब अपना सहज सहज या मूसली ले रही हूँ, अपना ऊखळ तक कितना ही कूट ल्यां एक बार इसने। सहज सहज चोट मारनी पड़ेगी ना तो खिंड जाएंगे इसमें तो। ले बेबे, उतर गई सै राली तै, इब इन्हें काढ़ ल्यां एक बै। इब अपना एक बै है ना, इन्हें मोटे मोटे ने पे छोड़ दूँ, जितनी उठेगी उतनी उठ जाएगी। और फिर सुखा के आऊंगी इसने ऊपर घाम में 1-1.5 घंटे ताई, फिर दोबारा छेड़ूंगी इसने। इब ना जी घाम में सुखा आऊँ 1.5-2 घंटा ताई, क्योंकि गेहूं सीले हैं, फिर ये इनकी सील भी लिकड़ जाएगी। फिर जो किम्मे छिलका रह गया ना इनके ऊपर दिखण लाग रहा है ऊपर थोड़ा थोड़ा, फिर ये दोबारा छेड़ दूंगी, फिर कती उतर जाएगा इनका। फिर अपना दलिया दल दूंगी। 1 hour later. इब अपना एक कट्टे पे सुखा देंगे इसने। ये सूख के जागा पाछे ले। ले बे, ये अपना सूख गए सै, ये भी नहीं पे छोड़, इसमें ना छड़ लिया हाँ। नहीं तो जो थोड़ा बहुत छिलका रह रहा है सूखे पाछे घी के ऊपर दिखे सै, तो ये नहीं को कूटांगे ना, तो अपना दाव करिया सारा छिलका सूख जाएगा इनके ऊपर तो घी पर। ले बेबे, सड़े गए हैं बढ़िया तरिया। इब का सारा छिलका जो बच गया था ना, वो भी कति उतर गया है। ये भी न काढ़ना है एक छाछ में, छाछ में काढ़ांगे। अपने मैं मुँह पे छोड़ दूँ। अपना देख लो कति साफ हो गए हैं गेहूं। ये भी ना चाकी गेर के दल दूंगी। ना घणा मोटा पीसूं, ना घणा नहीं है, पीसे का। ले बिन घी आना है ना, एक बार दल लिया हाँ। पिस गया है अपना दलिया, इब एक बारी ना बनाऊंगी। ले भैया, एक कटोरी दलिया दे दूँ 2-4 मिनट ताई, और क्या थोड़े से गेरूंगी चावल, इब ना 5-7 मिनट दे दूँ। ये मैंने इसमें एक गिलास पानी गेर रखा है, इब इसमें 10 एक मिनट भीजण देंगे। ये 2-4 मिनट इन चावला ने भी नहीं भे के छोड़ दूंगी। मैं बनाऊंगी वे नमकीन दलिया, मैं छौंक लाया करूँ इसमें। और घी ले रखा है यो। इब एक चम्मच जीरा गेरूंगी। और ये आड़ा मल है ना, एक तो प्याज चीर रखा है, छोटी सी शिमला मिर्च सै और एक टमाटर सै। इब इनने भी अपने ही छोंक में गेरांगी। ये थोड़े प्याजा ना भून लेंगे। ये टमाटर और शिमला मिर्च गेर देंगे। इन्हें हम ताऊ थोड़े से पक लेने देंगे, फिर अपना ये गेरांगे और सामान। ये दलिया है ना, पहले भे दिया था 10 मिनट पहले, धो धा दिया है जी, नहीं तो मैं गेर लेंगे। और ये चावल धो रखे हैं। इब गेरूंगी इसमें पानी, 2 गिलास पानी गेरूंगी, तो फिर नहीं है कि कम रहता दिखेगा तो और पाछे गेर लेंगे। एक गिलास पानी और लिया हूँ। इब नमक अपने हिसाब तै गेर लियो, स्वाद अनुसार किसन जितना बनाना हो उस हिसाब तै गेर लियो। इब नहीं हो धोरे खड़ा होकर बनाना पड़ेगा, ना तो तली में लाग जाएगा। और छोड़ के दाएं बाएं की चली गई तो उठाना के फिर सारा बाहर निकल जाएगा। इब नहीं अपने धोरे खड़ी होकर रोड़े जाएंगी। ले, अपना दलिया बन को हो गया सै तैयार। आ जाओ, देख लो एक बार, ये देख लो और बताऊं बाणे, मन्ने जे तो दो एक गिलास पानी गेरे थे, पर दो गिलास हम सदी नहीं, मन्ने गेरे हैं इसमें तीन गिलास पानी। और वे जिस घर में निभा कर बड़ा ठेरा आदमी हो ना, उस ताई तो हफ्ते में एक बार तो जरूर देना चाहिए रंधीन बना कर। पहले आले बड़े स्याणे न्यू कहा करते, कई बार रंधीन खाना चाहिए, पेट भी ठीक रहे, तावड़ा हजम हो जा सै। और छौंक बेबे मन्ने न्यू लाया सै प्याज टमाटर का। आजकल बालक उसे सादे दलिया तो खाकर राजी कोन्या, क्यों पहले तो अपना दलिया गेर दिया करते, चावल और नून और न्यू बना लिया करते। पर इब न्यू छौंक छांक लागे पीछे बालक अपना पेट भर के खा तो ले हैं, बिरान ना जा चीज। तो वे आज की वीडियो में बस इतना ही, मिलांगे अपनी अगली वीडियो में, तब तक के लिए आप सबको राम राम।